ना आई पवन सिंह के गाना। माने बर्थडे के मजा सब खराब हो गईल। अब पवन सिंह के गाना ना आई, 1 बज गईल अभी तक ले पोस्टर ना आइल। सनी लियोनी के साथे गाना शूट तो होत रहल लेकिन पोस्टर ना आइल। का जाने एडिट भइल बा कि ना भइल बा, गाना आई कि ना आई। तो एकरे बारे में हम अपडेट देवे वाला बानी तार लोग के सब कुछ की कैसे जौन बा कि गाना आई या कब जौन बा कि पोस्टर आई। सबसे पहिल का बात जान लो कि पावर स्टार पवन सिंह के ई गाना कोनो ऑयली गईली भोजपुरी के गाना नहीं खे जाना के अबे एडिट करनी अबे कुछ कुछ कह के आप पोस्टर बनैनी कैसन को चढ़ा देनी, कैसन को एक्टिंग भइल बा, कैसन को भइल बा हेने से काट के जोड़ के चढ़ा देनी। ठीक बा, ऐसन गाना पावर स्टार पवन सिंह ई नहीं खन देत। तो इंतजार देखो, नीमन चीज आवे में तनी ऐसा इंतजार करे के पड़ेला, नीमन चीज खातिर तनी ऐसा वेट करे के पड़ेला। तो हम बता दी कि लोग ऐसा खबर आ रहा बा कि 5 बजे इवेंट बा, 6-7 बजे। ठीक बा, तो गाना जौन बा उ 4 बजे ड्रॉप कल जाई। ठीक बा, अब पोस्टर के तैयारी खातिर मतलब कि काम चालू बा, पोस्टर कुछ देर में रिलीज होई। देखो हम तारा लोग को बता दी कि जब इतना टाइम हो गई बा तब पोस्टर ना आई। ठीक बा, डायरेक्ट गाना आएगा अब पावर स्टार पवन सिंह के डीआरजे फिल्म से सनी लियोनी के साथे। जब अच्छा कोनो गाना होला ना भैया, देखो सब केहू के बेकरारी बढ़ल बा, सब केहू इंतजार करता, केहू केहू तो हंसता कि भैया 5 करोड़ के गाना आवत बा गईल गाना। अरे बाबू इंतजार करो, अच्छे चीज आने में थोड़ा सा टाइम लगता है। अच्छा चीज है मच्छर में परेशान कर ले। अच्छा चीज जौन बा उ आवे में टाइम लगी, अच्छा चीज बनाऊ में टाइम लगेला। अब अली गली है भोजपुरी के गाना थोड़ी है कि हेने से कटनी या छोड़ देनी। पावर स्टार पवन सिंह भोजपुरी में नया कर रहा बड़ा सनी लियोनी के साथ। कल के शूट भइल बा, तू लोग देखले हो बोलो जे भी कहता कि गाना ना आई शूटिंग में देखले बड़ा नु सनी लियोनी साथ में रही नु। तो अली गली मत समझिए लो, 500 डांसर, 5 करोड़ रुपया के बजट के गाना, पावर स्टार पवन सिंह के धमाकेदार एंट्री, पवन सिंह के बर्थडे। तो भैया इंतजार कर लो, बवाल होखे वाला बा। बवाल कुछ ही देर में तारा लोग के सामने आई। ठीक बा, एक घबराइला की जरूरत नहीं है, हाइपर भोला की जरूरत नहीं है, सब होगा तो होगा, आएगा तो आएगा।